मंच पर आएंगे संपर्क। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ आप मन के कोमल दास साहू। और मैं राजकुमार साहू जी। हमन जात हन दैहान, दैहान। दैहान बांदा बाजार। राजीव युवा मितान क्लब वाले अभी कबड्डी खेल कूद प्रतियोगिता सीजी ओलंपिक गेम चलत हे, वही गेम ला हमन देखे बर जात हन संगवारी हो। चैनल से जुड़े रहो कबड्डी के नवा ब्लॉग वीडियो देखे बर। जय जोहार। तब हमन आ गेन भैया दैहान बांदा बाजार। चलो जाथन अब खेल कूद के आनंद लेथन। हमार भूपेन भैया भी बिल्लस के बारे में नियम बताही हमन ला। चल बताओ भैया। इसमें टाइमिंग सिस्टम चल रहा है। हाँ। इसमें जिसका कम टाइम रहे, हाँ। वही प्रतिभागी। मतलब जे बहुत जल्दी जल्दी पास हो जाही, हाँ, जगह लगा, घर लगा, वो है, ओकर अंक ज्यादा बढ़ही। अउ का हे ना सर, एमे जेन ह हारही, ओकर ये है कि ना, वो जल्दी जल्दी खेलही, हाँ। है नहीं तो प्रेशर में आ जाही, हाँ। तो ओकर से जल्दी से मिस्टेक हो सकथे। हाँ। हाँ, वही है। और आप कुछ कहो एक बारे में, बिल्लस के बारे में। हाँ, बिल्लस के बारे में तो खेल समझत रहो भाई, अब समझ आ गए। हाँ। ये खेल है इसलिए कि जितना से डिब्बा है, से डिब्बा जितना कम समय में, हाँ, हाँ। अगर खेल ला खेल ले, हाँ, हाँ। वो फर्स्ट है। अगर कम रही समय। हाँ। तो ये बिल्लस के खेल चलत हे अभी, अलग अलग गांव के सब लइका मन आए हैं। बिल्लस सीधा जाना चाहिए। इसको जरूरी नहीं। फाउल हो गया। अब एकर जो इतने सब तैयारी चलत हे, सब लाइन से खड़े कर दे हे। ये का चीज की तैयारी चलत हे भैया एकरा? खो खो। अच्छा, खो खो के? हाँ, खो खो। अभी एकर खो खो चलने वाला है। हाँ। सब प्रतिभागी मन लाइन से खड़े हो गए। और हमारे अंचल के सुप्रसिद्ध खो खो निर्णायक इंटरनेशनल तरुण शुक्ला जी के गुड्डी मन आ गए हे। ए मन हम ओकर शिकायत करत हे कि हमन 18 साल नहीं होए, हमन ला खिलाई नहीं खिलाई की के, है ना? का कहना है नोनी? हाँ। 18 साल नहीं होए आधा मन। अच्छा, तुमन ला हो गए? इकर मन के 18 साल हो गए, संगवारी हो, देख लूहू, कोई खोजे वोजे कोई ते खोजे बर आ जाहू। अबे गुड्डी मन ला 18 साल नहीं होए अभी। ए मन हा कहात हे हमन ला खिलाई नहीं खिलाई की के। हाँ, चल बता। हम लोग का टीम ही नहीं है, जो खो में रह गया वो कबड्डी में रह गया, ऐसे करके बोल रहे थे, हम लोग का टीम ही नहीं है, हम लोग क्या करेंगे अब? जे खेल अभी उपलब्ध है ना, वही में डबल डबल खेल लेव ना। तो सर मन के वैसे मान्य नहीं है। अरे खेल लेव, हार जाओ। इतना भीड़ में पता नहीं चले। हाँ, ले ठीक है। एक खो खो के खेल चलत हे, गर्रापार वर्सेस गुपसाल के। आ गए हन दैहान बांदा बाजार, क्रांति बसु के गांव। अबे हमार सर जी, कौन से खेल देखाय बर लेगत हस मोला भी? भांवरा। भांवरा? भांवरा। बंजारा जी भी आ गए। चलो भांवरा के खेल देखते हैं, कैसे भांवरा खेल खेले जाथे, वो देखाही अभी हमन ला बताही। ये मैदान में अभी भांवरा के खेल होने वाला है। भांवरा खेल के पूरा तैयारी चलत हे, किस प्रकार से भांवरा गूंथे जाथे हे, बताए जाथे यहाँ। सर, मैं पहला। मैं पहला। और गौकरन हमारे निर्णायक हरे काते। अच्छा, पहला प्रतिभागी हरे, पहला प्रतिभागी हरे। हाँ। गौकरन साहू जी पहला प्रतिभागी हरे। श्याम सर, श्याम। अरे। साहू कह दिस, हे भगवान। हमर गौकरन श्याम जी ह पहला प्रतिभागी हरे। अबे कुछ किस प्रकार से खेलना है, ओला क्रांति बसु जी बतात हे। ओला गुथे लाथे नहीं पता नहीं, लेकिन दूसरा प्रतिभागी। ई पहला प्रतिभागी बन के भी भौंरा खेल खेली। चलो तो एक बार घुमा के बताओ कैसे खेले जाथे हे भौंरा ला। ए भाई जो गुथत हे वो बिल्कुल सही गुथत हे। हाँ, कोई ना उदक उदक आगे पड़िस तो फिर दे। यदि कोई उदक के पड़ गए तो खेल अब फाउल माने जाही। हट दे, हट दे, हट दे, हट दे, हट दे। अच्छे ना। हाँ, सब लइका मन हट दे रहा। ये तो पहली बार भौंरा चलाथे। हाँ, चल। और ये भौंरा खेल चालू हो गए। और मत उठा, मत उठा, फाउल हो जाबे। और ये क्रांति बसु फेल हो गए। दैहान बांधा बाजार, जिहाँ लोक रजनी संचालित होथे, तो हमर क्रांति बसु भी हमर संग में हे। अभी हम जात हन, एकरा भीड़ लगे हुए हे। ए भीड़ करा का चलत हे, तेला देखथन। ए भीड़ में चलत हे महिला मन के रस्सा कस्सी, रस्सा कस्सी चलत हे। और हमर चंद्रवंशी सर जी शायद निर्णायक हरे ते देखइया हरे, पता नहीं। रस्सा कस्सी के पूरा तैयारी चलत हे अभी। हाँ, रस्सा कस्सी चलत हे भैया एकरा। हाँ, बंजारा जी कुछ बोलना चाहेंगे खेल के बारे में? अब भैया, महिलाओं का रस्साकसी चल रहा है यहाँ पे, और हाँ। इधर कबड्डी चल रहा है, उधर खो खो चल रहा है। हाँ, हाँ। लेकिन ठसा नहीं परत हे बाबू। मौसम में, देश काल वातावरण, अभी खेल कूद के मौसम नहीं है, समय नहीं है अभी। हाँ, कई झन मन लीपे पोते में भुलाय हे अधिकतर खिलाड़ी मन। देवारी काम बूता है, मौसम भी खराब है, काम बूता के दिन है। लेकिन फिर भी से खेल के इतना सारा पब्लिक आए हे दे। हाँ, हाँ। हमर दाई घलो आए हे देखे बर, न दाई? ते का खेल में भाग ले हस दाई? ते का खेल में भाग ले हस? कबड्डी। दाई कबड्डी में भाग ले हों कहाथे। खेलही कबड्डी। कबड्डी खेलही। अउ हमर बबा खेलही, ते का खेलबे का, खुडवा? खो खो। हाँ, हटो भैया, हटो, इधर ये रस्साकसी शुरू हो गए हे। हाँ, मोला आते बीच में जान दे मोला। चल तो बन जा रहे, ते कमेंट्री कर ले। चला ना। ये यहाँ पर रस्साकसी के निर्णायक साहू सर और लड़िया सर हैं। हमर तैयार हैं। जाने माने डांस डायरेक्टर रेवा साहू जी। हाँ, ये चालू हो गया रस्साकसी खेल। ताबड़तोड़। खींचो, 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 खींचो। अरे खींचो, ए! जगह बहुत कम हे करा वीडियो बना। ए मन जीते, पठान डोरगी जीते। तुमन जीत गए दीदी, कैसे लगत तुम्हला? बने लगत नहीं? पानी वानी पी तब। हाँ, पानी वानी पी दे बताई। टीम के कलाकार मन खेल कूद के मैदान में आपस में मिल गए संगवारी हो। ते मन आपस में चर्चा करत हे। धरती के सिंगार अउ लोक रंजनी, हमर रेवा राम साहू जी अउ क्रांति बसु जी अउ बंजारे जी, कैमरा के पाछू महू हवं भाई। त काली भैया, रेवा भैया के कार्यक्रम ह हाड़ी टोला में होइस, हमर बांधा बाजार के पासे में ही। अउ ये मन मोर लेगबो करिस हे, ठगरा मन मोर नी लेगिस। हाँ, ये मन ठग दिस ना मोला, ये दे, विशेष करके बसु जी ह। सबके सब खेल कूद में बिजी हे, अउ ए लइका अपन फुग्गा में बिजी हे। चल तो बेटा, फुग्गा फुलो तो। कौन गांव के हरस जी? चिच्चारी के। खेल कूद खेले छोड़ के लइका फुग्गा में बिजी। देखो, एक पापा जी अपन लइका ला कैसे टांग टांग के खेल दिखात हे। अउ ये मन पानी पियत हे, बड़ खुश होत हे। हाँ, हो गे तुम्हार खेल गुड्डी? हाँ, अभी जीते हो, हारे हो? अच्छा, ड्रा हो गे का? आज अभी चलत रहिते गेम, ड्रा होइस ना? हाँ, चल ठीक है, अभी फाइनल राउंड में एक बार अउ दिखाबो। ए पार वाले, ए पार चलो, फाइनल। हेलो, ए पार वाले, ए पार चलो, फाइनल। फाइनल मैच होना है अभी। ड्रा हो गे कहाथे, एक बार ए मन जीते हे, एक बार ए मन जीते हे। खेल मैदान में मिल गए हमर भैया श्री राम कश्यप जी। अबे हाँ, लइका के चप्पल ला धरे। चप्पल ला काकर चोरा के धरे। नहीं, लइका के जी। लइका के चप्पल ला धरे हे। हाँ भाई। अब घूमत हे मैदान में। हाँ। का का खेल के आनंद ले रहे अभी तक से? मैं अभी तक कबड्डी देखे हूँ, खो खो। अउ ते कामे भाग ले हस? मैं हाँ तो एहम हो साइड वाले में, जैसे अच्छा। इमरजेंसी कॉल आगे काकरो। Extra player? हाँ, एक्स्ट्रा। हाँ। त मजा आथे? हाँ, ये राजा मन तो कुछ व्यवस्था नहीं करे खाए पिए के। अच्छा, ये राजा, ये राजा बहुत होनहार लइका हे राजा ह। अभी बहुत जबरदस्त बेंजो बजात हे, बहुत उभरत हे। भविष्य एकर उज्जवल रहे, सब हम शुभकामना हमेशा देथन। राजा, बताओ खेल के बारे में, आज के खेल के बारे में बताओ ना जी। हमारे ग्राम दहा में राजीव युवा क्लब के थोड़ा जोर से। हमारे ग्राम दहा में राजीव युवा क्लब के माध्यम से ओलंपिक खेल हो रहा है सर। हाँ। बहुत अच्छा अनुभूति हो रहा है। अच्छा लगथे? Yes sir. त गिल्ली डंडा खेल कभी जान चालू होही? अभी कुछ देर में हो जाएगा सर। हाँ, बाटी भौरा तो चलत रहिस ओकरा। Yes sir. अभी बाटी अउ गिल्ली डंडा बचे हे। चलो ठीक। मैं बिक्कट जान के लाइन में लगे हों, हमर पूरा खिलाड़ी मन हदास हो गए भूख के मारे। बड़ जान के भिड़े हों भैया, प्रसाद को पोहा नाश्ता बर खिलाड़ी मन के लाइन में लगे हैं। हाँ, पैकिंग होवत हे ना, सब के सब पूछत हे पोहा पैकिंग हो, का होवत हे पैकिंग। नाश्ता बर बड़ा हाहाकार चलत हे। 15 पंचायत के नाश्ता यहाँ बनत हे। अउ बहुत ही हाहाकार चलत हे नाश्ता के लिए। हमर पंचायत के बनिस का? तुम्हर पंचायत के कुछ नहीं का? कोलियारी के का? ओके। ये गर्रापार पंचायत के बंधात हे, वहाँ दे हरे काथे? वो दे हरे। का कते हरे? आधा घंटा से ज्यादा समय तक से लाइन में लग रहे हो, तब एक नाश्ता मिले, एक मोटरा। अब हमर संगवारी मन बड़ खुश हो गए। ये देख, नाश्ता मिले हे भैया, ये। हाँ, ले देख, मिले नाश्ता। बालिका खो खो। ये खेल जो देखत हो आप, वो संखली खेल बोले जाथे, बिल्कुल नया खेल हे। ये संखरी खेल हरे, संखरी खेल। अउ संखरी में फंसाना रथे। ये है गर्रापार के कबड्डी प्लेयर अउ ओकर अध्यक्ष हरे खेमराज। कैसे खेमराज, हारना है, जीतना है? जीतना है भैया, जीते बर आहन। हाँ बिल्कुल, सब जना शुभकामना है, जीतना है दबा के। ज्ञानिक सेन जी बहुत। ए पीसी प्लेयर, अरे बोल ना रे, बोल बोल। शाबाश, वेल डन। हमार गर्रापार अउ पठान डोरगी के बीच में ये मैच चलत हे। हमार गर्रापार के खिलाड़ी मन बहुत ही शानदार, जानदार, एकदम जबरदस्त तरीका से अपन प्रदर्शन दिखावत हे। बहुत मजा आथे देख के। देखथन पठान डोरगी वाले मन ला हमर गर्रापार के मन पकड़ सकथे कि नहीं पकड़ सके। सर। बहुत शानदार तरीका से हमर गर्रापार के मन जीते हे। बता ज्ञानिक भैया, कितना पॉइंट से जीते हो जी? हम लोग 14, नहीं, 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 हमारा 41 था, उसका 7। तुमन 41 मार करे हो, ओमन सिर्फ 7 मार। अरे बहुत बढ़िया, जबरदस्त, बहुत बढ़िया तरीका से हमर गर्रापार के मन जीते। अब ये ना बहुत ज्यादा जोश दिलाए हे। तो आवन संगवारी, हम मिलथन हमर स्कूल के बहुत पुराना संगवारी सत्येंद्र निषाद जी से। पिंटू, ये भजिया तले में भिड़े हे। अभी खेल के मैदान में सब प्रतिभागी मन खेल कूद करत हे अउ पिंटू भिड़े हे। हाँ पिंटू, बताओ क्या बोलना है? बने चलत हे दुकान ह? एक था अच्छा चलत हे। का का हे? समोसा, भजिया, बड़ा। गरम में आगी हे कथे। खेल के आनंद तो लेबे करत हन, लेकिन संगे संग जोरदार गुपचुप के आनंद आप सबके लिए। लो सर। अउ श्री राम भैया के भौजी घलोक आहे। जय राम भौजी। अउ सब बने बने भौजी? धान पान कैसे बताओ? हमार सबो सूख गे। धान पान सूख गे तो उठाओ। आओ, आओ। अबे महामाया। हाँ संगवारी हो, अभी देखात हों, ए हरे क्रांति बसु के लड़की। का नाम है नोनी तोर? रोशनी। रोशनी बसु, फुग्गा उड़ात हे। ए हा लोक रजनी के जो क्रांति बसु सुने हो ना, ओकर लड़की हरे। अभी मैं कैमरा स्लाइड करथों हमर गांव के लड़की मन कोती। ए मन अभी रस्सा कसी खेल खेलत रहिस हे। जीते हो? झूठ तो नहीं बोलत हो? सही में जीते हन। जीते हो ना? हाँ। सही में जीते हो ना नहीं? हाँ, जीते भैया मैं ना। हाँ, चलो। जीते हो तो चलो, मोर समोसा खवाहू। और ये तरफ पूरा दईहान के हरे भरे वादियों में खेल का आयोजन हो रहा है भाई। सभी प्रकार के खिलाड़ी आए। अउ अभी ये जो खेल देखत हो, ये हरे फुगड़ी। फुगड़ी हमर छत्तीसगढ़ के बहुत ही लोकप्रिय अउ सांस्कृतिक पारंपरिक खेल हरे संगवारी हो फुगड़ी। ननपन में हम इही खेल ला खेल के टाइम पास करत रहेन। अब ये खेल ला नहीं खेले जाए, अब ये खेल एकदम नंदा गे हे। लइका मन ह बहुत स्टेमिना के साथ, बहुत ही गति के साथ जबरदस्त अपन प्रदर्शन दिखात हे फुगड़ी के। बड़ा आनंद आत हे, चारों तरफ खेल के माहौल हे। अब्बड़ झन घलो खेलिस जी।